हेलो जी, खासा ब्लॉग की तरफ से आप सभी को राम राम। मन्ने कर दिया अपना ब्लॉग शुरू। सुबह के बजे थे 7 और हमने जाना था बाबे पे, आज थी दवास जोत लगाणे। और फिर मैं अपना नहा धो के हो गई थी रेडी। तो रेडी होकर ना और मैंने अपना जोत जात बना दी थी, सारा काम कंप्लीट कर दिया था। म्हारी थी जाने की तैयारी। तो इब व्लॉग में बने रहियो भाई, और बताइयो भाई कमेंट करके कि कौन सी कमी रहगी व्लॉग में, बताइयो। इब हम पहुँच गए थे बाबा के स्थान पर और उड़ै जाकर हमने ले लिया प्रसाद। प्रसाद प्रसूद लेकर न और हम अपने चाल पड़े। क्योंकि बहुत ज़्यादा भीड़ थी और फिर हमने अपनी बाइक रोकनी पड़ी पीछे ने। सड़क पर इतनी ज़्यादा भीड़ थी क्योंकि एक ट्रैक्टर था पराल वाला, जो पराल है वो है, वो ट्रैक्टर ट्राली थे, उन्हें जाम बहुत ज़्यादा तगड़ा लगा रख्या था। इस करके हमने अपनी बाइक पीछे ने रोकनी पड़गी। तो इब हम स्पीड खींच दी हमने, बाइक करके खड़ी और लेकर प्रसाद उड़े वहीं से। और भाई हमने अपनी स्पीड कसूती तरियां खींच दी, कसूती तरियां खींच कर हम बाबा के स्थान पर जा पहुँचे। बाबा के स्थान पर जाकर एंट्री करी, बाहर निकाल दी चप्पल और अंदर करी एंट्री जाकर। तो एंट्री करने के बाद पहले ये हमने कर दी थी एंट्री। तो एंट्री में देखा तो हमने कौन सी लाइन में जाना है, तो ये हम गए सबसे परली लाइन में चले हम। हमने भागा दौड़ी मचा दी, फिर जल्दी जल्दी चाल पड़े हम। हमने सोची, मका कदे भाई भीड़ हो रही और वही बन गई। आगे जाकर बहुत ज़्यादा भीड़ हो रही थी। भीड़ के कारण कोई बात नहीं, मेले में तो भीड़ होती है, किसी भी टाइम आ जाओ, उसी टाइम भीड़ रहती है। मेले में बाबा के दर्शन हर एक बंदा करना चाहता है। और भाई किसी से बाबा के दर्शन हो तो जाया करो अपना थोड़ा बहुत टाइम निकाल कर। और आज था एतवार, एतवार के कारण ही सब बाबा पे पहुँच गए, बाबा के दर्शन करे सबने। तो ज़्यादा भीड़ थी और छोटी दवास थी, अगर बड्डी दवास होती और तो और भी ज़्यादा भीड़ हो जाती। फागण में होती है बहुत ज़्यादा भीड़, अगर माणस गेरो तो वो भी तिल के ऊपर पड़ा है, वो भी माणस के ऊपर पड़ा तिल गेरो तो इतनी ज़्यादा भीड़ हो जाती है उस टाइम पर। तो ये देख लो, व्लॉग में बने रहियो और व्लॉग ने पूरा देखियो, बताइयो व्लॉग में कैसा लगा, आपने कमेंट करके बताइयो कि आपने कैसा लगा। तो मैंने भी अपने न्यू सोच लिया, स्पीड खींच दी थी, फटाफट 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 जल्दी जल्दी चल ले हम। तो हमने जाकर ने आगे इतनी ज़्यादा भीड़ हो रही थी भाई, सांस नहीं आवा था बंदे ने। तो एक दूसरे ने सांस नहीं आवा था। कम से कम भी हमारे 1-1.5 घंटा लग गया लाइन में खड़े खड़े, खड़े खड़े, खड़े खड़े। आड़े चला था माइक, जो बाबा श्याम की मूर्ति है, तो मैंने अपना माइक चला था, तो मैंने अपना बंद करना पड़ गई आवाज़ माइक की, मैंने अपनी आवाज़ लगानी पड़ी। फिर हम यहाँ जाकर रुक गए, क्योंकि वहाँ आगे जाकर बहुत ज़्यादा भीड़ हो रही थी, इसलिए हमने यहाँ रुकना पड़ा। तो रुकना पड़ा तो सभी निशान उठा रहे थे। बहुत ज़्यादा बंदे ऐसे भी थे जो भाई निशान अपना पैदल लेकर चल रहे थे। कई बंदे ऐसे भी थे भाई